अरविंद अकेला कल्लू जी के नौतून गाना आ गइल बावे नागिन 3.0 जौन की एकर पहिला गाना आई रहे नागिन 2.0 बहुत ही जबरदस्त आई रहे। पिछला साल वो गाना आई रहे और पिछला साल रिकॉर्ड बनलस। पिछला साल सबसे लगन में ज़्यादा बाजे वाला गाना के रिकॉर्ड बनलस नागिन 2.0। अब देखा जाए कि नागिन 3.0 रिकॉर्ड के ब्रेक करता कि ना। और हमके लागत है कि मतलब जैसे यूट्यूब पर 2 दिन में ही 4-5 मिलियन व्यूज कर दिल बवे, तो हमके लागत है कि मतलब इस साल के भी सबसे ज़्यादा गाना बाजे वाला बन सकता कि ना। लेकिन ए बेरी कंपटीशन बहुत तगड़ा बा बोस। काहे कि ए बेरी पवन सिंह के भी गाना कई गो मतलब ना ग्लोबली ट्रेंडिंग करत हवे। पियर फराक वाली और ये गाना एगो और आइल बवे गोदी में लेके जनी खोदी। और ऐसे बैक टू बैक पवन सिंह के भी हिट गाना आ रहा बड़न ये साल बहुत मार्केट में लगन के गाना। और खेसारी लाल तो हिट पर हिट भाई, वो तो हिट मशीन हवन। तो वही से एक बार अरविंद अकेला कल्लू जी के इस बार मतलब ना मुकाबला बहुत जबरदस्त होखे वाला बा। अब देखे के बा ई कि खेसारी लाल और पवन सिंह के गाना के ऊपर कल्लू के ई गाना भारी पड़ता कि फेल हो जाता है। और आप लोग के बता दें कि मतलब ये गाना में ना बहुत जबरदस्त मेहनत कल गए भाई लोग, मतलब रिकॉर्ड तोड़ मेहनत कल गई बे। गाना की स्क्रिप्टिंग से लेके डांसिंग से लेके वीडियोग्राफी तक ले सब A to Z मतलब बहुत ही अच्छा तरीका से कल गई बा। जैसे नागिन 2.0 में कह रहे हैं ओकर से कहीं ज़्यादा मेहनत ये गाना में कल गई बा। तभी भी कुछ आदमी के ये गाना पसंद नहीं आवत और वो कहता कि ये गाना कहीं खेसारी से चुरावल गिल बवे, कहीं टाइगर श्रॉफ के गाना से कॉपी कल गिल बवे। तो ए भैया आप लोग के बस हम एगो बात बता दी ना कि बिहारी कलाकार मधुमक्खी जैसे होखेलन जौन जगह जगह से रस लिया के और शहद बनावेलन। और भोजपुरी मीडिया वाला का करेलन लो मक्खी समझत नहीं ना, मक्खी नियर काम कर लो कि जौन गोटा बढ़िया शरीर के छोड़ के आ जहाँ घाव रही वही जो जाके बैठियन लो। तो आप लोग से भैया कहम कि भैया गाना कहाँ से लियावल बा, थोड़ा थोड़ा लिरिक्स और धुन लियावल गई बे, लेकिन सबके मिक्स करके जौन गाना एंटरटेनिंग खातिर बनावल गई बे, जौन ये गाना पर मेहनत कल गई बे भैया वो चीज़ देखा ना, मेहनत गाना के देखा ना, गाना के मजा देखो एकदम बिल्कुल अलग नेक्स्ट लेवल के भैया एक बावे गाना और नेक्स्ट लेवल के ही मजा देता है। तो आप लोग मतलब ये बेकार के बात कल छोड़ दिया जाओ, बचकाना वाली बात ना कल जाओ और गाना के सपोर्ट कल जाओ। कहाँ से कि गाना बहुत ही जबरदस्त और बहुत चले वाला गाना बाबे, बिल्कुल अश्लीलता फ्री गाना बाबे। तो भैया आप लोग कल्लू खाते एगो लाइक कमेंट शेयर जरूर करी और हमारी चैनल देखते रही ग्लोबल न्यूज भोजपुरी। जय हिंद।